एक दूसरे के लिए बने ही नहीं हैं। हमारे बीच जो कुछ था वो सब खत्म। आखिर तुम्हारी प्रॉब्लम क्या है? ओह, तुम्हें ये सब नहीं चाहिए ना? मोहब्बत के बड़ी खराब होला रुगवा, जे कोइले बा प्यार वो बतावेला लोगवा। मोहब्बत के बड़ी खराब होला रुगवा, जे कोइले बा प्यार वो बतावेला लोगवा। डीजे संदीप तमकुही राज कुशीनगर। Presented by Unique Films। प्यार होखे से पहिले ना कुछ बुझाला, जब टूटेला दिलवा उमर भर दुखाला। याद उनकर जावेला रोभावेला भाई, जे भी तहरा से मोरी के मुहवा उजाला। मुअले के तना दीवाना भोगेला भोगवा, जे कोइले बा प्यार वो बतावेला लोगवा। डीजे संदीप तमकुही राज कुशीनगर। केहू के भी सफल मोहब्बत न भाई, लैला मजनू के भी लोग गजल गई। राइटर दीपक दीवाना बतावतारी पर कस गुडू के जिंदगी उजड़ी तगाई। मोहब्बत के बड़ी खराब होला रुगवा, जे कोइले मोबाइल नंबर 95 010 51 335। बॉम्बे